يبنى صور مندر استوديو التابيجو رياح ميزيكو يبنى تيد رام لاكا سيب سوبر ستار تي جي كين رام كيس فاكورا जा को मत नाचे ना
खुला पाना मैं कोई चेरो चरपट ते जागो तू सो कर छोटो है जागे दिमाग सो पागल है जागे है जागे आन से कर कली मत नाच नाच रे खुला बाला मैं कोई चेरो चरपट दे जागो मत नाच नाच रे खुला बाला मैं कोई चेरो चरपट दे जागो वही अपना तेज राम लाखा मोबाइल नंबर 97 99 23 02 92 वन द ट्रैक रिंकू मानपुर अरे लोग पता सा लागेगा जस सारा चेहरा पागेगा आवेगी तू जद सोती मत नाच नाच रे खुला बाला मैं कोई चेरो चरपट दे जागो मत नाच नाच रे खुला बाला मैं कोई चेरो चरपट दे जागो नाच नाच रे खुला बाला मैं कोई चेरो चरपट दे जागो मत नाच नाच रे खुला बाला मैं कोई चेरो चरपट दे जागो मत नाच नाच रे खुला बाला मैं कोई चेरो